जय जोहार संगवारी हो। ये वीडियो आय हांदावाड़ा जलप्रपात के। आप मन जानथो का? नहीं ना, तो चलो आज हम बात करबो हांदावाड़ा जलप्रपात के बारे में। एखर खूबसूरती ह बारिश के बाद से बढ़ गे हे। हमर बस्तर ह पुरातात्विक अउ सांस्कृतिक विरासत बर दुनिया भर म प्रसिद्ध हे। अउ चित्रकूट तीरथगढ़ जलप्रपात ला कोन नइ जानत होहू? एला तो सब झन एक बार जरूर देखे होहू। फिर भी कई ऐसे दार्शनिक स्थल हे जो आप मन नइ जानत होहू। एमा नाम आय हांदावाड़ा जलप्रपात, जो नारायणपुर जिला के ओरछा ब्लॉक म हे। आषाढ़ के पहिली बारिश म हांदावाड़ा जलप्रपात के खूबसूरती ह भारी मनभावन हो गे हे। संगवारी हो, ये जलप्रपात के ऊंचाई ह करीबन 300 फीट हे। सिरतोन म संगवारी, हमर बस्तर के हांदावाड़ा जलप्रपात ल देख के आप मन ला बाहुबली फिल्म के याद जरूर आ जाही। हमर छत्तीसगढ़ के अइसनेच अउ दार्शनिक स्थल के बारे म जाने बर जुड़े रहू संगवारी चैनल के साथ। अउ हाँ संगवारी हो, वीडियो पसंद आही त लाइक सब्सक्राइब कर दू, नहीं ते छोड़ दू।